संगवारी हो, राशन सामान के कहानी हो गे खतम। ये दाऊ जी थक गे। भारी वजन हे यार, मन पूरा भरा हे। गाड़ी भर गे पूरा राशन सामान में। ये में ते का लेथस? हैं? खाए के सामान ले, बोले तो खाए बर दे के सामान ले। अच्छा, यहाँ डिस्पोजल गिलास वगैरह, टिश्यू पेपर वगैरह लेथस संगवारी हो। डीजे के तो बात हो गे हे, बुक हो गे हे, बस टेंट वाला से बात करना हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठोक नया वाला व्लॉग में। तो संगवारी हो, हमार मन के चलत हे जोरों शोरों से शॉपिंग, अउ का चीज के करा शॉपिंग चलत हे, तेला वीडियो में बने रहू ना, त आप मन ला ना लास्ट में पता चलही, हमन का चीज बर अतना शॉपिंग करत हन तेला। इते बताना चाहबे का, का चीज के शॉपिंग करत हन? का बताना चाहबो संगवारी हो, हमन बर्थडे पार्टी करत हन गीता के, जेकर धूमधाम से तैयारी चलत हे। अउ बहुत जल्दी मतलब सामान वामान आज खरीदे बर जात हन, अउ बर्थडे के दिन बर फुल तैयारी चलत संगवारी हो। तो अभी हमन जात हन मार्केट राशन सामान ले बर, है ना जी? तो ओकर बाद फिर जाबो हमन, बहुत सारा काम हे संगवारी हो, आप मन देखत रहो, बस बने रहो वीडियो में। संगवारी हो, अभी हमन डूमरतराई मार्केट में हन अउ ले डले हन चावल। देख सकथो आप मन ह, चावल ले एक बेर याद नहीं इस वीडियो बनाए के। ये तो हमर करम जनम हे कि हमन भूल जाथन हर चीज ला। देख सकथो आप मन डूमरतराई के मार्केट ला। थोक मार्केट हरे संगवारी हो। मार्केट हरे, जिहाँ कि हमन घुस गे हन चिल्हर चिल्हर ले बर। ज्यादा सामान लेना हे ना। ज्यादा सामान लेना हे करके हमन आए हन। अउ चावल ले हन, तिहाँ हमर भांचा काम करथे, भांचा से काम भी रहिसे तो काम भी निपट गे, चावल भी लेवा गे। अब जाथन कुछ कुछ अउ सामान हे जो तेल टिप्पा लेना हे। तेल टिप्पा अउ राशन सामान लेना हे। संगवारी हो, तेल वगैरह भी खरीद लेना, बाहन, हल्दी, मिर्ची के ले बर, मसाला वगैरह ले बर। देख सकते हो कि लंच चलत हे भाई मन के, लंच के टाइम हो गया, 2 बजत हे कि 2:30 बजत हे तो पता नहीं, 2:30 बजत हे। एला निकाल दे रहे हो पार। टीना ल बोहक ला, ततका में नहीं बना इसका। देखो संगवारी हो, टीना वीना भी लगा के, तेल टीना। अभी मसाला ले बर आए, मतलब मिर्ची उर्ची, हल्दी मिर्च, भैया मन खाना तो लंच के टाइम हे, अभी खाना खात हे मन। हम कौन से मसाला मास? हाँ? सुरेश मसाला। नानी सब चीज यही से लेने लगी फिर अपन। तो संगवारी हो, एती बर डूमरतराई से ही ज्यादातर हमन सामान लेथन, देख सकते हो। तो संगवारी हो, राशन सामान लेके हमन निकल चुके हन। देख, मतलब लेवत हन ये हरे मसाला वगैरह के सामान। तो भी डूमरतराई मन अभी गे काजू वगैरह ले बर। देख सकते हो आप मन, बने रहो संगवारी हो वीडियो में कंटिन्यू। एकदम इंटरेस्टिंग कैसे तो इसने होने वाला है भाई, इंटरेस्ट का कहते वो बोले बर तको नहीं आते। बने रहो हमारे वीडियो में कंटिन्यू, दिखा देना आप मन ला। ये में ते का लेथस? हैं? खाए के सामान ले, बोले तो खाए बर दे के सामान ले। अच्छा, यहाँ डिस्पोजल गिलास वगैरह, टिश्यू पेपर वगैरह लेथस संगवारी हो। अउ यहाँ काय काय ले, झाड़ू वाड़ू तको ले हे। मंदिर में दूंगा। मंदिर में दान करबे? झाड़ू, वाइपर अउ पोछा। हाँ, नहीं है ना, मंदिर के वाइपर ला देखे नहीं, कैसे रही। तो संगवारी हो, अभी हमन यहाँ से सामान लेते हैं। चम्मच, गिलास, कटोरी, सब चीज ना। चम्मच भी हो जाही ना? हो जाही। चम्मच तो दिही ना, वो बफे सिस्टम में जो प्लेट लाबो, प्लेट के साथ तो चम्मच दिही। हाँ, दिही तो। तो चलो संगवारी हो, बने रहो। अभी हमन अउ सामान लेके बाकी हे, अभी बहुत सारा सामान लेना हे, आटा, तेल वगैरह, मतलब तेल लेवा गे हे, आटा, शक्कर वगैरह लेना हे अभी, ना जी? संगवारी हो, सामान लेवात जात हे, अउ एती मैडम ह टिक लगात जात, देखो लिस्ट में, है नी? तो हो गए हैं कि डूमरतराई की खरीदारी, जो मेन मेन बड़े बड़े आइटम रहिस वो खरीद चुके हैं। अब कुछ कुछ थोड़ा बहुत बचे ना यार, हाँ। ओला वही तरफ लेबो सिटी में। तो चलथन अब सिटी तरफ। अब हो जाथन। शक्कर वगैरह ले लगी, आटा वगैरह। आटा, शक्कर यहाँ नहीं मिलेगा? बाहर में मिली चिल्लर आइटम, ये थोक है ना पूरा। ता पैकेट तो देवत हे आटा के। और तो वही तरफ ले लेबो ना, चल ना, एक चल ना, का लेबे। तो चलो संगवारी हो, अब हमन डूमरतराई से निकलत हन, मेन मेन सामान लेवा गे, छूट फूट बचे हे थोड़ा बहुत, तेला ओती जाके लेबो, है ना? ये ले, पकड़। मिलता है एक नया वाला ब्लॉग में। अभी से खत्म कर देंगे। तो संगवारी हो, डुमरतराई के काम हो गे खतम। अब जात हन रामनगर। रामनगर के जो छोटे मोटे जो सामान बचे हे, बोले तो चिल्हर चिल्हर जो सामान हे, वो सामान ला खरीदना हे। ओकर बाद राशन सामान हो जाही खतम, फिर बची साग सब्जी के, तो ओकर पारी आही, हरा सब्जी पारी आही। कच्चा आइटम जैसे कि पनीर वगैरह हो गे, हरा सब्जी हो गे, दूध वगैरह हो गे, मक्खन का का जो बहुत सारा हे। क्रीम, ये सब आइटम मन ला फिर कल लेना हे। कल लेना हे। काबर कि ओला फ्रेश फ्रेश में लेबे त ठीक हे, आज से लेबे त, आज ले लेके रखबे त कोई मतलब नहीं। त 2 दिन बचे हे अभी दादा। संगवारी हो, ले चुके हन हमन किराना सामान। हो गे, पूरा सामान ले डालेस? हाँ। ये किराना दुकान से, रामनगर से ले हन संगवारी हो, जो बचे रिहिस तेला। अब हो गे, फाइनली सामान ले चुके हन, अब चलथन ओती। तो संगवारी हो, राशन सामान के कहानी हो गे खतम। ये दाऊ जी थक गे। भारी वजन हे यार, मन पूरा भरा हे। गाड़ी भर गे पूरा राशन सामान में। चलो। चलो। अब बचिस कच्चा आइटम, ओला कल लेबो, ठीक? अब एकर ठी ठउर में, डी डोंगर में लेके छोड़थन एला, राशन सामान ला। संगवारी हो, संगवारी हो, देख सकत हो, ये अभी सो के उठत हे, अतना सारा जूठा पूरा फैला के रखे, जानत जबकि सगा आवत हे कि तब बोले। पूरा राशन वासन ला के रख डरे संगवारी हो, है ना संगवारी? डिम्पल का का लिए? क्या खा रही है? दो बोरी हमारी। ये सब अतना सामान हमारे संगवारी हो, देख सकत हो। ये वो डहर, वो डहर। हाँ, वो दे, वो दे, वो भी हमार हरे, वो सब हमार सामान हरे, अब हमार हरे, हमार हरे का हाथ देख सकत हो। कैसे करत, कैसे करत, तेल देख ले। हमारे कहाँ बेटी? हमारे। हमारे ना डिम्पल, मौसा लइस ना बेटी, हैं, मौसा लइस ना? मौसा के बोलते? मौसा लइस ना? हाँ। तो संगवारी हो, हमन आ गए हन फाइनली खरीदारी वारी करके, पूरा सामान वामान वहाँ छोड़ के रामनगर में, काबर की कार्यक्रम वहीं होना है, है ना संगवारी? अब ते का बनात हस? जी हाँ। अभी क्या बना रही है? मैं आलू और गोभी। तो संगवारी हो, आलू गोभी की सब्जी बनात अभी। ये मस्त दबा के खाना है। अभी मैं अउ जाहूँ, थोड़ा सा काम है पंडाल उंडाल के, टेंट के order वगैरह, टेंट वगैरह के, अउ डीजे बॉक्स, डीजे वीजे के, मतलब डीजे के तो बात हो गए है, बुक हो गए है, बस टेंट वाला से बात करना है। अउ बर्तन, टेंट वेंट के सामान वगैरह, बर्तन का, बर्तन है ना, रांधे गाढ़े के सामान और खाए पिए के सामान। हाँ, प्लेट वगैरह और जो सब सामान वगैरह, वो चीज़ की अभी मैं जाहूँ बात करे बर। तो के मिनट के होगी सोई वीडियो संगवारी हो, लंबा होवत होही त यही बंद करबो वीडियो ला। एक ठन नया ब्लॉग में मिलबो, है ना संगवारी हो? सब्जी वब्जी का बनाबे ते हैं? आलू गोभी। अब हमर वो बेटू कैसे आग बैठ गए मोर ऊपर, देखो। आत गए। आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी, जल्दी आ, जल्दी आ, टेंशन में। कल दिन भर टिकली लगा रहिस हे, टिकली नहीं निकले रहिस। धर तो धर, लगाहूँ। एक नंबर दिखथे संगवारी हो, टिकली लगाथे ना मुक्कू ह, एकदम सुंदर दिखथे। कल दिन भर लगे रहिस ना बेटू, टिकली लगा रहिस ना दिन भर काली, मम्मी टिकली निकाल के लगा रहिस हे। ए ले, ए ले, ले लगा तो जल्दी से, जल्दी निकाल। मुक्कू। देखो संगवारी, कई स्मार्ट। ए देख, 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 आ मोर बिंदी ल ते कैसे निकालथस? मोर बिंदी ल ते कैसे निकालथस? ए दे संगवारी हो, सुंदरी नोनी, एक नंबर दिखथे। कुछ दे बेटी, कुछ दे, कुछ दे, कुछ दे। हाँ, हाँ। टिक्की लगाए के भैया, दोनों दोनों बिंदी लगाए ना, दोनों दोनों बिंदी लगाए ना। टिक्की लगाए के भैया। सुंदरी दिखा, सुंदरी। सुंदरा है, अच्छा बेटा, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। पापा का बेटी ना तू, पापा का बेटी ना भैया। ए दे, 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 दे। हाँ, पापा का बेटू। चलो बाय कर दो संगवारी मन ला, बाय। चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नया व्लॉग में, जब तक के लिए हमर मुक्कू करत हे बाय बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। तो संगवारी हो, टेंट वगैरह जो बर्तन भाड़ा आथे खाना वाना के, वो सब चीज के का चीज करत हे निपोर चंद, तेल में नहीं जानो। का किराया भंडार के सामान के लिस्ट देख, मतलब लेके आए हूँ, अउ कतना कतना सामान लगही तेला, वही ला जोड़त होगा, मतलब अउ का का लगही, कुछ कम मत पड़े करके। किराया भंडार वाला सामान। काबर? पानी जार अउ एहे बस के बचे हे तोर स्टेज के। ऐसा। ठीक है, बाकी तो हो गए है। अब बाकी जो सब्जी वब्जी वो लेना है, वोला कर लेना है, बाकी हो गए। ठीक है, चलो।